हरि ओम श्री विघ्नर्त महागणाधिपतय नम ओम श्री महाकाली श्री महालक्ष्मी श्री महासरस्वत्य नम ओम श्री गुरवे नम समस्त भक्तजनमा यो चण्डी चण्डीपाठ गर्नुभन्दा पहिला दुई शब्द निवेदन समस्त भक्तजन यो विश्व ब्रह्माण्ड उत्पत्ति हुनुभन्दा पहिला केही थिएन शून्य थियो यो शून्य जगतमा एउटा ओमको शब्द र ओमको आकृति एकैचोटि उत्पत्ति भयो त्यसैबाट पराशक्तिको उत्पत्ति भयो जसलाई शिव पनि भनिन्छ जसलाई आत्मा पनि भनिन्छ त्यही नै पराशक्तिबाट तेज पुञ्जहरू यो ब्रह्माण्डमा उत्पत्ति भए ती ते तेजपुञ्ज मध्ये सूर्यसित हामी सम्बन्धित छौँ त्यही सूर्य तेजबाट वायु वायुबाट जल जलबाट पृथ्वी पञ्चतत्त्वको उत्पत्ति भयो र तिनै पराशक्तिका इच्छाले नै उनी भगवतीको इच्छाले नै प्रारम्भ भयो यिनै प्रारम्भकै क्रममा बेला बेलामा यस पृथ्वीमा दीव र दानवहरूको विशेष आसुरी शक्ति दैवी शक्तिको बिचबिचमा युद्ध भइ नै रहन्थ्यो त्यसै क्रममा भगवती शक्तिहरूले सुम्ब निसुम्ब महिषासुर जस्ता महान दानवहरूलाई पुरुष शक्तिले विजय गर्न नसकेको बेलामा पराशक्तिहरूले तिनलाई विशेष गरेर तिनीहरूका प्रतिमा आसुरी शक्ति लडेर आसुरी शक्तिलाई विनाश गरेर दैवी शक्ति, गरे शक्ति प्रतिस्थापन गरेको हुँदा यो चण्डी पाठ विशेषतः आश्विन शुक्ल प्रतिपदाबाट नवमी दशमी अथवा एक पक्ष पूर्णिमासम्मलाई विशेष मानिन्छ र सबै समय सुन्न लायक छ तापनि यो विशेष समय हो र सम्पूर्ण भक्तजनहरूमा यस चण्डीको श्रवण गरेर सबैको ऐश्वर्य आरोग्य परम ज्ञान परिपूर्ण होस् यो चण्डी पाठका श्रवणले सम्पूर्ण सज्जन भक्तहरूमा सेवा पुगोस् भन्ने लक्ष्य राखेर रा यो पाठ प्रस्तुत गरिएको छ प्रस्तुतिको क्रममा कुनै कमी कमजोरी भएमा म पूर्वी लमजुङ निवासी केदारनाथ देवकोटा सम्पूर्ण सज्जन भक्तहरूमा क्षमा प्रार्थी छु दिव्य कवचबाट म प्रारम्भ गर्छु ओ चण्डिका वचस्य ब्रह्म ऋषि अनुष्टुप छन्द देवता अङ्ग्यास अङ्ग्यासोमा आतरो बीज देवता वायुस्तत्गबन्धदेवता श्री जगदम्बा पृथार्थे सप्त सतीपाठङ्ग जप विनिग ओं नमचिकाय मार्कणे अवाच ओम यदुमें परम लोके शर्वक्षकृण क्यचिदाख्या तन्मे ब्रूह पितामह ब्रह्म उवाच अस्ति गुह्यतम सर्वभूतोपकारकं दिव्यस्तु कवचं पुण्यं कवच पुण्यमृुसुभुने प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतम चन्द्रघण्टेति कुसुमण्डेति पञ्चमं स्कन्दमातेति षष्ठं षष्ठ च सप्तमं कालरात्रि च चागौरीति चाष्टम नवम सिद्धिदाी नवदुर्गा प्रकृतिता उक्तामाणवत्मना अग्निना दहमानस् शत्रुमध्ये रणे, विषमी दुर्गमी चैव भार्यता गता, शरणगी जायती तस्य पश्यामि शोक दुःख भयम् नहि अस्तु भक्त्या स्मृता नून ती समृद्धि सम्ृद्धि प्रजायत यत्रम स्मरन्तवेसी रक्षी तान्न संशय प्रेत संस्था प्रेतसंस्ताुचा मुन्डा बाराही ऐन्द्री मयिसासना ऐन्द्रिगज समाढा गरुड़ासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी बाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंस समारूढा सर्वाभरण भूषिता इत्येता मातर सर्वा सर्वयोग समन्विता नाना भरण सौभाड्य नाना रत्नौ पशोभिता दृश्यसमाढा देव्यक्रोधसमाकुला सङ्घम चक्रम गदाम शक्तिम हल च खेटक तोमर चा, चा परशु पाशमिव चुन्तायुधम त्रिशूल चार्ङमायुधमोत्तम दैत्यामनासाय भक्तामभया धारयन्त्र नि देवा हिताय वै नमस्तेस्त महारौद्री महाघोरपराक्रमे मौत मौत्साय महाभय विनाशिनी त्रायीमा देवी दुष्ये शत्रुम भयवरदिनी प्राच्यम देवता दक्षिणे वतु वारायी नैऋत्यं खडगधारिणी प्रतीच्यम वारुणी रक्षे मृगवाहिनी उदिच्यम पाुकौ शान्यं शूलधारिणी ऊर्दं ब्राह्मणी मी वैषणवी तथा एवम दश दिसु रचयत चामुंडा शव वाहना जया मे जाग्रत पातु पृष्ठत पातु अजिता वाम पाशे तू दक्षिणीचा पराजिता रचे दुमा मुग्नी व्यवस्थिता माला मालाधरी ललाटी च च्रुमौ रक्षत यशस्विनी त्रिने च्रुमध्यध्यमघणा चाहिँ नासि शङ्खिनी चुशुमध्ये कपोलौ कालिका रक्षत कर्णमूल तुसाङ्करी नासिकायौँ सुगन्धा चा च चर्चिका अधरे अदरे चामृतला जिब्बा चा चरस्वती रक्षतु कौमारी कन्ठदीशि तुचण्डिका घण्टिका चित्रघणा च महामाया च चा चालुकी कामाक्षि चिबुकं रचित द्वाचम्मे सर्वमङ्गला ग्रीवायम भद्रकाली च चृष्ठवंशी धनुर्धरी नीलग्रीवा बहि कन्टे नलिका नलकुबरे स्कन्दयो खडिनी रक्षित बाहुमे वज्रधारिणी हस्तिनी रक्षित दम्बिका चाङ्गुली सुच नकाली रक्षित कुच्छौ रक्षे नलेश्वरी तनौ रचि महादेवी मन शोक विनाशिनी हृदय ललिता देवी उदरी शूलधारिणी नावच कामिनी रक्षित गुह्य गुह्य तथा पूतना कामिका मृडम गुदे महिषवाहिनी कट्यम् भगवती रक्षित जानुनी जानुनिन्ध्यवासिनि जङ्गी रक्षित सर्वकाम प्रदायिनी गुल्फयो नारसिमी चादपृष्ठितुतैजसी पादङ्गुली सुीरक्षित पादास्तलवासिनी चा रोमकु पेशु चोर्धकेशिनी रोमकुपेशु कौबेरीचम्बागीश्वरी तथा बसा मांस न्यास्तमी दामसी पार्वती पितम च मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकुशी कपिचूडा मणिस्त ज्वालामुखी ज्वाला म विद्या नकैज्वालाविद्यासिन्धुषु शुक्र ब्राह्मणि मिरत छाय छत्रेश्वरी तथा अहङ्कार मनोबुद्धिन् मे धर्मधारिणी प्राणपानौ तथान मुदा च समानकम् वज्रहस्ता चे रक्षण कल्याण शोभना रसे रूपी चन्धी चिस्पर्शी चोगिनी सत्तमजस्ति नारायणी सदा आयु रक्षतु बारायी धर्मम रक्षतु वैष्णवी कीर्ति च्मी चन विद्या चक्रिणी गोत्रमन्दन्द्राणीमी रक्षत पशुन् मि रक्ष चण्डिगे भार्या माहालक्ष्मीर्भार्याच भैरवी सुपदा पन्थ सुपक्षर्ग क्षमकरी तथा राजद्वारे विजय सर्वत स्थिता రక్షం త్వేత్ స్థానం వర్జితం కవచే నదు తత్సవం రచమి దేవి జయంతీ పాపనాశిని పదమీకం చేచు భవాత్మన కవచేన వృతో నిత్యం ఎత్వ గచ్చతి तत्र, थलाभस् विजय सार्वकामिक यम यम चिन्ततिश्चित परमैश्वर्यम प्राप्से परमै भूतले पुमान् निर्भयो जायति मर्त्य सङ्ग्राम पराजित त्रैल्ये पूज्य कवचेनामृत पुमान् इदमु प्रयतो नित्यं त्रिसन्ध्यं श्रद्धयान्वित दैवी कला दैवीकला तस्य त्रैलोक्य पराजित जीवित वर्ष सागर पमृत्यु जीवि वर्षशत साग्रमपमृत्यु विवर्जिता नशान्ति वैदय सर्वलुताफिचुटकादय थावरम जङ्गम चाहिँ कृत्रिम चाप्य विषम् अभिचारि सर्वाणित्रमन्त्र भूतले भु भूचरा खेचराश्चैव खेचराश जलजासपेसिका सहजालजामालाडाकिनी शाकिनी तथान्तरिक्ष चरा घोरा डाकिनीश्च महाबला ग्रह पिसा ग्रहभूपिसाच्चाश्च गन्धर्वराक्ष ब्रह्मराक्षस बेता कुसुमाडा भैरवादय नश्यन्त दर्शनाथ्य कवचेरी संस्थि मानोति भविदराग्जो वृद्धिकर परम्स वर्धति सोप भूतले जपित सप्त तु सप्तशी चण्डी कृ कवचम्भूमण्डल धत्सैलकानौ तावतिष्ठति मेदिन्य सन्तति पौत्रपत्रिगी देयान्ति परममस्थानत्सुरैर प्राप्नोति प्राप्ति पुरुष महामाया प्रसादत लभते परम रूपं शिवेन सोदत ओम श्री दिव्य कवचम ओं ओम अस् श्री अर्घला मन्त्रणुषि अनुष्टुप छंद श्री महालक्ष्मी देवता श्री जगदम्बा प्रर्थी सप्तशीपा पाटङ्गेन जपे विनियोग ओम ओं नमश्चन्डिकाय ओं मार्कण्डेय उवाच ओ जयन्ती भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री शिवाधात्री शोभासुधा नमस्तु जय तम देवी चुंडी जय भूतार्ती जय सर्वते देवी मधु दे। कैटव बिद्रावी विदात्री भरते नम रूपम देई जयम देई सुदेई दिशो जय महिषासुरनाशि भक्ता सुगे ने जय देवी देयसोदे रूपम रक्तबीजब जयम चण्डमुण्ड विनाशिनि रूप देय जय देय यसो रूपम शुम्भसै जयम धुमराक्षस चमिनि रूप देय जय देय यसो दिइ दिशो जन्तिताघ्रियुगी देवि सर्वसौभाग्यदायिनि रूप देय जय देय यसोदे दिशोजे अचिन्तपचरि सर्वस नाशिनि रूप देय जय दिशो दिशोज नीभ्य भक्त चण्डिकी दुरीतापहि जय देयसो धेय दिशो स्तु दव्य भक्ति पूर्व चण्डिकि चण्डिके दिशु रूप देय जय दिशो देय दिशुज चण्डिके सतत यमचरन्त भक्तिता रूप देय जय देय यसो देय दिशुज आरोग्यम सौभाग्यमा मे परमम सुखम रूपम देय जयम दिइ यसो देय ऋषु जय विदेहि दिशतम नासं विदेहि बलमौचकै रूपम देहि जयम देहि यसो देहि दिसु जय विदेहि देवी कल्याणम विदेहि परमम श्रीयम रूपम देहि जयम देहि यसो देहि दिसु सुरा सुरासुर शिरो रत्न निग्रिष्ट चरणयम् मिके रूपम देहि जयम देहि यसो देहि दिसु जय विद्यावंतम यसो संतम लक्ष्मीवंतम जनम गुरु रूपम देहि जयम देहि यसो देहि दिसु जय प्रचण्ड प्रचण्डदैत्य दर्पग्ने चण्डिके मे रूपम देय जयम देय यसो दिइ जय चतुर्भुजे चुर्भक्त्र संस्तुते परमेश्वरी रूपम देय जयम देय यसो दिइ दिशो जय कृष्णेन संस्तुते देवी सदा अम्बिके रूपम कृष्ण जयम शाश्वतभक्त यसो रूप देय जय हिमाचल सुता नाथ संस्तुते परमेश्वरी रूपम रूप जयम जय यसो दिइ दिशो जय इन्द्रा पति सद्भाव पूजिते परमेश्वरी रूपम देय जयम देय यसो शोजे देवी प्रचण्ड दुर्दण्ड दैत्य दैत्यदर्पविनाशि रूप देय जय दिए यसो दिशो जे देवि भक्तजनोद्दाम दतानन्ददाय अम्बिके रूप देय जय देय इसो दिय दिशो जय पत्नी मनोरमा देवी मनोवृत्तानुसारणी तारणी दुर्ग संसार तोत्रम सागरसकुलभवाद तोत्र पठितत्र पठिन्न शुल सप्त सत्या वरमाप्नुनोति सम्पदा ओम अर्गल तोत्रम पूर्णम ओम ओम् ओम किलक ओम् अ्री किलकमन्त्र शिव ऋषिअनुष्टप छ श्रीमा देवता श्री जगदम्बा सप्तशीपा पाटङ्गेन जपि विनिग नम चण्डिकाई मार्कणेय उवाच ओ विशुद्ध ज्ञानदेहाय त्रिवेदे दिव्यचक्षुषी श्रेय प्राप्ती निमत्ताय नम सोमादधारिणी सर्वेत बीजीया मणाम कीलक सोपी छे मम ववनोती सतत जाप्यतर सिद्धत्युच्चाटनादिनी तो देवी तोत्रमात्रेण सिध्यती न मंत्रो नौषधं तत्र न किंचित अपि विद्यते न मंत्रो नौषधं तत्र न किंचित विद्यते विना जापेन सिद्धेत सर्वमुच्चाटनादिकं समग्रण्यपि सिद्ध्यन्ति लोकशंका मिमां हर कृत्वा निमंत्रयामास सर्वमेव मिदं शुभम् स्तोत्रं वै चण्डिका यास्तु तच्च गुप्तं चकारस समाप्तिर्न न पुण्ड्यस्य यथा बन्नियन्त्रणम् सोप क्षेम अवापनौति न शसय कृष्णा चुर्दशमा अष्टम्यम् समाहि दाति प्रतिथै प्रसीदति किलिन महादेवेन किल तोनिष्किला विदा जपति सुस्फुट ससिद्धगण सोप गन्धोजा नर नचवाप्यट भयो क्वा हजा नापमृत्युवशा मृत्यु मोक्ष

चकिचित दृश्य ललना जस प्रसाद तिन जाप्यमद शुभ शनैस् ताप्यमानेस्त्रत्रै सम्पतिकै भवत्यव समग्रा ते तत्ारभ्य ऐश्वर्यमारोग्यसम्पद शत्रुहा परो मुख्यू सांजनै श्री किलक स्त्र पूर्ण